संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबो झन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल सीखा स्टूडियो में। संगवारी हो, हमर चैनल में एक ठन छोटे से पोपट हो गए हे। का पोपट हो गए भूमि? चल तो बता जी, तुमन कहाँ जात हो भूमि? चल तो बता तो। हमन जाथन मामा गाँव राखी छोड़े ला। का चीज बर जात हो जी? राखी छोड़े ला। हाँ संगवारी हो, ये मन हा हमर यूट्यूब में मन आथे अउ इही मन जात हे अपन ममा गाँव राखी छोड़े ला, त अभी वीडियो एक दो दिन नहीं बनान, है ना? तो ये हमर चैनल में पोपट हो चुके हे अउ ये मन जात हे, अभी कुछ समय के बाद निकल जही अपन मामा घर के लिए। ओकर बस आवत होही, अभी तैयार हो गए। कैसे भूमि? तो संगी हो, ये दे हमर भूमि बेटा, कहाँ जात हस बाबू, बता तो। यहाँ देख के बता। हाँ, भूमि मोर सन रुकहूँ के रही संगी हो, लेकिन ये अपन मम्मी के साथ अपन मामा गाँव, मामा के घर जात हे, है ना? कौन गाँव है मामा घर, बता दे। नहीं बतास? और ये देवी बेटा, चलो तो जय जोहार। नहीं बोलत जी। और ये हमर शिखा बेटी अपन ममा गाँव जात हे, ये भी है स्कूल से जल्दी आइस हे। और ये दे संगवारी हो, हमर दुकान में राखी वगैरह ला हन बेचे के लिए। आप मन ला दिखात हन हमर दुकान के राखी मन ला। ये दे राखी तिहार बिल्कुल दुए चार दिन बचे संगी हो, तो हमन हा राखी अपन दुकान में सजा चुके हन, आप मन ला दिखात हन राखी। तो ये दे संगवारी हो, हमर दुकान के राखी, बहुत सारा राखी लाहन बेचे के लिए। हमर भूमि बेटा ह बैठे दुकान में, आप मन देख सकत हो। अब ये ह फिर रिसा गे, पापा सन रुकहूँ बोलत हे। पहली तो मम्मी सन जाहूँ कहत हे ना बेटा, किसे किसे करना है बता, का प्लानिंग है? मोर सन रुकबे ते जाबे, रुकबे? ये दे, अब रुकहूँ का संगी हो। ये ले, ये ले देवी, इसने कर बेटा, तोर चॉकलेट, इसने कर। ये दे संगवारी हो, हमर देवी बेटा अभी सो के उठे हे, उकर वजह से रोवत हे। अब इकर फेवरेट चॉकलेट, कौन सा चॉकलेट है बेटी? स्नेकर, हाँ, स्नेकर। अउ सुन ना, ये हमर संगवारी मन ला जय जोहार बोल देना, तहन अउ दूँ एक ठो। चल जय जोहार बोल दे। कहाँ जात हस बता दे, संगवारी मन ला बता दे। नानी गाँव। ममा घर। ममा घर। हाँ, दादू भाई ला राखी बांधे ला, है ना? कौन ला राखी बांधे ला जात हस बेटा? दादू भाई ला। जय जोहार संगवारी हो, हमर नाम देविका साहू है, अउ हमन जाथन अपन ममा घर। अपन ममा घर। का चीज बर जात हो बेटी? कौन ला राखी बांधे ला जात हो? दादू भाई बांधो। अउ नाना ला? हाँ, तो ये आज के हमर पोपट ये हे संगवारी हो कि ये मन ह सबो झन जात हे अपन ममा घर, साथ में एकर मम्मी भी जात हे। वो चॉकलेट ला कौन ला देबे बेटी? दीदी ला। हाँ, भूमि दीदी ला दे दे, चल। हाँ, तो ये दे भूमि दीदी ला। अब ये मन हा तीनों बहिनी जात हे मामा के घर, है ना? अब मामा के घर कौन गाँव है, बता तो एमे। घोटिया। घोटिया। अच्छा। जय जोहार संगवारी हो, मोर नाम भूमिका साहू। आज हमन जाथन ना अपन मामा गाँव ना। घोटिया। दादू भाई राखी बांधे ला। अच्छा, दादू भाई राखी बांधे बर जात हस? कौन गाँव बेटा, बता तो, ममा गाँव? घोटिया। अच्छा, घोटिया जात हो ना? तो ये दे संगवारी हो, हमर बेटी मन जात हे अपन ममा घर। अउ ये खात हे, देख खबड़ी ला देख, का खात हस जी, बता तो। ये सबसे नटखट हे संगी हो। तो ये दे संगवारी हो, ये मन हा बस चढ़े बर खड़े हवे। ये मन सबो झन जात हे। कहाँ जात हो जी, बतात नहीं हो जी। ये दे संगवारी हो, जिकर नाम से हमर यूट्यूब चैनल चलथे, शिखा स्टूडियो। ये बहुत शांत रहिथे। कहाँ जात हो, बता पहले। चलो, कोई जरूरत नहीं कहीं जाए। अरे संगवारी हो, इकर बस आगे संगवारी हो। देवी के बस आगे। काकर बस आगे? अरे देवी के बस आगे, जिया ट्रेवल्स, है ना? बाय। ए, बाय।